नमस्कार साथियो, चलो अज्ज बनाने आं मेवे दी बर्फी, यानी ड्राई फ्रूट बर्फी। एह्दे आस्तै कढ़ाई चाढ़ी लैओ। कढ़ाई गी शैल गर्म होन देओ, फ्ही ओह्दे बिच दुद्ध पाई लैओ, पर थोह्ड़ा हारा, मता दुद्ध निं पाना। इस्सै दुद्ध च हून असें पौडर कीते दा मेवा पाना ऐ। इसी मिक्सी च चलाइयै पौडर करी लैते दा ऐ, जेह्दे च काजू, बदाम, पिस्ता, अखरोट शामल कीते दे हे। पर तुस चाहो एह्दे च तुस खजूरां बी पाई सकदे ओ ते छुहारे बी, पर गुलियां कड्ढियै उं'दा बी पौडर बनाइयै इस्सै चाल्ली मिक्स करियै पाई सकदे ओ। इस च लाचियां बी में मेवा पींह्दे होई मिक्स करी लैती दियां हां, ताकि एह्दी वाशना, जेह्ड़ी खुशबू ऐ, शैल आ ते एह्दा सोआद बी जेह्ड़ा ऐ, ओह् चार गुणा बधी जा। इसी लगातार चलांदे रौह्ना तां जे थल्लै निं लग्गी जा। कंढेआ बी इसी शैल करियै कट्ठा करदे रौह्ना ते शैल करियै मिक्स करी लैना ते एह्दे च गुलियां निं बनी जान ते एह्दा सोआद खराब निं होई जा। जिसलै तुस इसी लगातार चलांदे रौह्गे, एह् दुद्ध ने बल्लें बल्लें सुक्कन लगी पौना। एह् इ'यां कट्ठा होन लगी पौना जि'यां तुस जिसलै घरै च खोआ बनांदे ओ ते खोआ जेह्ड़ा ऐ, ओह् दुद्ध खोए दा रूप लैन लगी पौंदा। एह् में किश बजारू खोआ लेआंदे दा ऐ, एह्दे च गै पाई लैना ऐ, की जे असें एह् बर्फी जेह्ड़ी ऐ झटपट त्यार करनी ऐ। अगर असें इसी पूरी टकनीक कन्नै त्यार करना होऐ ते असें इस्सै दुद्ध गी पाइयै खोआ एह्दे च गै बनाना हा, पर जि'यां कि हून झटपट त्यार करना हा ते एह् खोआ जेह्ड़ा बजारा गै लेआंदे दा हा थोह्ड़ा देहा, एह् पाइयै इसी शैल करियै गड़ाई लैना। हून तुस दिक्खा करदे ओ कि खोआ जेह्ड़ा शैल करियै मिक्स होई चुके दा ऐ, पर इसी बी लगातार चलांदे रौह्ना तां जे थल्लै निं लग्गी जा। जे थल्लै लग्गी जा ते एह्दा सारा सोआद जेह्ड़ा ऐ ओह् खराब होई जंदा ऐ। लगातार चलांदे रौह्ना इसी लगातार। फिर एह्दे च पाई लैनी खंड अपने सोआद मताबक, जिन्ना जिन्ना तुसें गी मिट्ठा पसंद होऐ उन्ना उन्ना तुस पाई सकदे ओ। में बी एह्दे च 2-3 चमच जेह्ड़ी खंड ऐ ओह् पाई लैती ऐ। हून इसी खंड गी बी असें जेह्ड़ा ऐ शैल करियै मिक्स करी लैना ऐ तां जे एह्दे च शैल करियै रली जा। एह् तुसी दिक्खा करदे ओ, खंड रली चुकी दी ऐ, एह्दे च वाशना बी आवा करदी ऐ। एह्दे आस्तै हून थोह्ड़ा जेहा में रिफाइन तेल लैता ऐ, तो चाहो ते घ्यो बी लेई सकदे ओ, पर जि'यां सर्दियें दे दिन न ते घ्यो जेह्ड़ा जम्मी जंदा ऐ, इस करियै रिफाइन तेल गै लैता। रिफाइन तेल जेह्ड़ा ऐ अपनी कोई वाशना निं छड़दा। ते एह्दे कन्नै इक थाली गी चुप्पड़ी लैता ऐ, की जे असें एह् सारी जेह्ड़ी बर्फी दा सौदा ऐ, सारा एह्दे बिच पलटना ऐ। इसी पलटने दे बाद इसी पलटे दी मदद कन्नै शैल करियै फलाई लैता। फिर इसी टैप कीता, क्योंकि जिन्ने चिर इसी थपथपागे निं ते एह् पूरे तरीके कन्नै नेईं फैलना। हून एह् फैली चुके दा ते एह्दे पर केह् जेह्ड़ा पीह्ते दा पौडर बचे दा हा, एह्दे च विशेषकर काजू गै हे, ओह् सारे जेह्ड़े न ओह् पाई लैते न। ते हून इसी थोह्ड़े देर आस्तै अराम करन देना, तां जे एह् जेह्ड़ी ऐ पूरे तरीके कन्नै रैस्ट करने दे बाद त्यार होई जा, बर्फी दे रूप च सैट्ट होई जा। थोह्ड़े चिर जिसलै इसी रक्खेआ ऐ, कोई घैंटा 2 घैंटे दे बाद बी तुस दिक्खी सकदे ओ, हून एह् त्यार होई चुकी दी ऐ ते में इसी कट्टन लगी आं। कट्टने आस्तै तुस चाकू दा इस्तेमाल करी सकदे ओ, में कटर दा इस्तेमाल करा करनी आं। ते इक चम्मच दी डंडी दी मदद कन्नै कड्ढियै तुसें दस्सा करनी आं। दिक्खो, बर्फी जेह्ड़ी ऐ पूरे तरीके कन्नै सैट्ट होई चुकी दी ऐ, बड़ी सोह्नी लग्गा करदी ऐ। खाने च बी उन्नी गै सोआद ऐ, क्योंकि में पैह्लें बी बनाइयै खाद्धी दी ऐ, ते तुस बी अपने घरें च ट्राई करेओ ते बनाइयै खाएओ। हून इसी अस इक प्लेट पर सजांदे जागे। एह् इक इक दो करियै पीस में रक्खी लैते दे न, सिर्फ दस्सने आस्तै तुसेंगी। बाकी पीस जिन्ने तुसें खाने होन, उन्ना गै तुसी कट्टियै प्लेट च रक्खियै खाई सकदे ओ। ते जेकर तुं'दे घर परौह्ने आंदे न ते उ'नेंगी बी जरूर चखाओ, जरूर ट्राई करो। जिं'दे घरें च मेवा बचे दा ऐ, बच्चे नेईं खंदे न, जां घरें दे जेह्ड़े बजुर्ग न, जेह्ड़े नेईं खाई सकदे, चबाई सकदे, ओह् बी इस्सै तरीके कन्नै घरें च बर्फी बनाओ, खाओ, खलाओ ते नंद लैओ।